भैया, हम भोजपुरी गा के रहुआ सबके छोट भाई सुकुल संवरिया। तो आप लोग कैसन बानी? उम्मीद करता नहीं कि बहुत बढ़िया होखेम, अपना अपना जिंदगी में मस्त और स्वस्थ होखेम। आज होगा नया साल, सब केहू के दिल से प्रणाम प्रणाम करतानी। और हम मिला होता रहुआ लोग इनसे बाबा मजनू से मिला होता नहीं। बहुत दिन के बाद आज लाइव आयल बानी बाबा मजनू। तो रहुआ लोग मिली और बतियाई कुछ तो वीडियो बनत ना रख का कारण से। तो वो लोग बन रही बाबा मजनू टीम पे असही दुलार प्यार दी आ बाबा मजनू से बात करी। हाँ, सुनी लगन जितना छोटा बड़ा भैया बानी लोगन सब कोई के पैर छू के हम प्रणाम कर रहल बानी। बहुत खुशी के बात बा, आज नया साल बा। नया साल बा। खूब खाई पी लोगन अब मस्ती में मौज उड़ाई लोगन। अब बाबा मजनू का तनका दुलार प्यार तनी देत रही लोगन, जे बाबा मजनू का दिल खुश होखे। इतना दिन से हम तबीयत हमर खराब रख, तबीयत गोलमाल रख, वीडियो ना बन पाइल। तो रउआ लोगन के बुझात होई कि जे बाबा मजनू कहाँ गइल है। बहुत खुशी के बात, तकलीफ के बात बा, खुशी के बात ना। तकलीफ के बात रहल है, लेकिन अब खुशी के बात बा। नया साल बा, आज मानी कि जे रउआ लोगन से इतने मिनती बा कि जे बाबा मजनू टीम पर तन सब्सक्राइब देत रही लोगन, दुलार प्यार तन देत रही लोगन, जे बाबा मजनू का दिल खुश रहे। ये बाबा है बाबू सुकुल संवरिया बड़न, इनकरो दिल खुश होखे आ तन का दुलार प्यार देत रही लोगन कि जे दिल खुश होखे। अब वीडियो धक्का धक आई बाबा मजनू के संगे ए पर से जितना होई सब गर्दा मची। नया साल के बाद होली भइल, बाद में रंग बिरंग के वीडियो कॉमेडियन कॉमेडियो बनी। तो रउआ लोगन के दया से कृपा से हमनियों के दिल खुश रहिया। रउआ लोगन के चलते तो मानी कि जे रउआ लोगन चाहते तानी लोगन तो जीरो से हीरो बन जाता। बनाई लोगन तो रउआ लोगन के 209 जोड़ के हम मिनती मांगता। सब देशवासियों के प्रणाम बा, जितना देखता नहीं भैया हमनी के वीडियो सबके पैर छू के प्रणाम बा। नया साल हैप्पी न्यू ईयर ना हैप्पी न्यू ईयर के मतलब हैप्पी न्यू। आज नया साल बा, सबके अपना अपना जिंदगी में मस्त और स्वस्थ बनाई। आ सुकुल संवरिया के जाई गाना सुनी, यूट्यूब पर सर्च करी सुकुल संवरिया ऑफिशियल। आ नया बानी तो चैनल के सब्सक्राइब करी। आ बाबू के चैनल एगो चलेला बाबा मजनू टीम, तो ये जाई यही चैनलवा के सब्सक्राइब कर ली। ए पर जितना बलक जाई सब लोग देखते हो हम लोगिन बाबा मजनू टीम। तो हर दगम वीडियो जात रही रहुआ लोगिन। बाबा के म्याज खुश करी, झप से 1000 सब्सक्राइब करी बाबा के टीम बढ़ाई लोगन। बाबा बढ़ा के मार दी लोगिन तो सब्सक्राइब हो जाए, बाबा के दिल खुश हो जाए। साफा देख ली बुढ़ारी समय में वीडियो बनाओ तो नहीं के। तो रहुआ लोगिन से ये विनती रही कि जाई यूट्यूब पर सर्च करी सुकुल संवरिया ऑफिशियल और बाबा मजनू टीम। तो ये चैनल के सब्सक्राइब करी। और ये कहता नहीं सर, नमस्ते प्रणाम, मिलते हैं अगले वीडियो में। जय हैप्पी न्यू ईयर।